2.5-2.5 साल वाले फार्मूला म अभी भी बने हुए हे सस्पेंस। मंत्री मन संग विधायक मन के दिल्ली बनिस डेरा। सीएम भूपेश बघेल अउ राहुल गांधी के चलिस कई घंटा तक बैठक। फिलहाल सब साधे हे चुप्पी। प्रदेश म मचे सियासी घमासान के बीच सांसद सरोज पांडेय दिहिस प्रतिक्रिया। ट्वीट करके कांग्रेस के सत्ता सुख ल बताए हे जनादेश के अपमान। कांग्रेसी विधायक बृहस्पत सिंह के बाढ़ सकत हे मुसीबत। राज्यसभा सांसद रामविचार नेताम बृहस्पत सिंह के खिलाफ एफआईआर कराए पहुंचिस थाना। यज्ञ के विषय म बृहस्पत सिंह ऊपर लगे हे बेतुका बयान दिए के आरोप। जम्मो कांग्रेसी विधायक करिस दिल्ली के कूच, त कैबिनेट मंत्री रहिस प्रदेश म उपस्थित। दिल्ली नइ जाए के विषय म बताइस, सीएम के निर्देश म रुके हंव, जब भी बुलावा आही तब पहुंच जाहूं दिल्ली। आक्रोशित बीएससी नर्सिंग के छात्र मन आयुष विश्वविद्यालय के करिस घेराव। पाछू 3 बछर के परीक्षा नइ होए ले भविष्य अंधकार म होए के बात कहत हुए ऑनलाइन या असाइनमेंट पद्धति ले परीक्षा लिए के करिस मांग। प्रदेश म मचे सियासी घमासान के बीच एक अउ बड़का खबर निकल के आवत हे आघू। जनता कांग्रेस जोगी के कांग्रेस म विलय होए के उठत हे बात। रेणु जोगी सोनिया गांधी ले मुलाकात करे पहुंचिस दिल्ली। स्कूल खुले के बाद कक्षा मन म नइ होवत दिखत हे कोरोना नियम के पालन। जांजगीर जिला के एक स्कूल म एके कक्षा म बैठा दिए गइस चार कक्षा के छात्र। कोरोना संक्रमण फैले के दिखत हे संभावना। बलौदाबाजार सिमगा क्षेत्र के किरवई गौठान म खातू बनाए बर लाए केचुआ ल सरपंच अउ गौठान अध्यक्ष के मिलीभगत ले कर दिए गइस अवैध बिक्री। स्व सहायता समूह के महिला मन थाना म कराइस रिपोर्ट दर्ज। अउ कोरबा म यातायात ल व्यवस्थित करे बर पुलिस कसे हे कमर। तेज रफ्तार म फर्राटा भरइया, तेज आवाज वाले वाहन अउ बेतरतीब पार्किंग करइया ऊपर करे जात हे कड़ा कार्रवाई। कोनो के रौब नइ आवत हे काम। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।